सद्गुरु दत्तात्रेय भगवान की जय। बोल ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। सेवालाल भगवान की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। गुरुदेव बारीकराव महाराज की जय। बोलो भाई सब संतन की जय। ए नाम ना करू ए माता। ए नाम ना करू तोरे यारी तोरे। वा, वा, वा। ए नाम ना करू तोरे। ए नाम ना करू ए माता। नाम ना करू तोरे यारी तोरे। बोल, बोल, बोल। ए नाम ना करू तोरे। अहो विश्वमोहिनी जगत जननी। याडी मारी दुर्गा भवानी। अरे नामेती मारू आरोली रे। नाम ना करू रे माता। वा, वा, वा। नाम ना करू रे यारी तोरे। बोल, बोल, बोल। नाम ना करू तोरे। हो, काई केवलिया? अरे वा। याडी जगदंबार। शाबास। स्तुती करू लागच। वा, वा। याडी बिना झाडेर पिळो पान पडेवाळो छेनी। छेनी, छेनी, कारण वो याडी घडी घडी वंदन करू लागच। अरे वा। या तारे बिना हमार कार्य सफल छेनी। छेनी या। कारण तोन हम वंदन कर रूपी। अरे वा। तोन बलारेचा। हा, प्रार्थना करेचा। प्रार्थना करेचा। अरे वा। ए नाम ना करू ए माता। नाम ना करू तोरे याडी तोरे। वा, वा, वा। ए नाम ना करू तोरे। अहो, रक्त बीजेरो लोई पीदी। धर्मेन याडी स्थापन कीदी। हा, भाई रे। तारे नामेती मारू आरोली रे। नाम ना करू रे माता। वा, वा, वा। नाम ना करू तोरे याडी तोरे। बोल, बोल, बोल। नाम ना करू तोरे। अहो, रक्त बीजेर लोई पीगी। वा, वा, वा। या, शाबास। तारो अंत लागो कोनी। अरे वा। तार पारावार छेनी। छेनी याडी। हा, ऋषी मुनी जपी तपी। वा, वा, वा। तार ध्यान कीदे। हा, हा। हमार समाजेम एक सेवा भाया सुद्धा दिनी। अरे वा। कारण, हा, याडी जगदंबा तार हमेन ध्यान करेच। अरे वा। कोनी? हा, ए सेवालालेन भक्ती दिनी। हा, बोल, बोल। चार काडीन नाम कर दिनी। वा, वा, वा। तारे नामेती ध्यान कराचा ए। नाम ना करू रे माता। वा, वा, वा। नाम ना करू रे याडी तोरे। बोल, बोल, बोल। नाम ना करू तोरे। ए सेवा सारू स्वर्ग चढी। गोर समाजेम जन्मेन लाई। तारे नामेती ध्यान कराचा ए। नाम ना करू रे माता। वा, वा, वा। नाम ना करू तोरे याडी तोरे। बोल, बोल, बोल। नाम ना करू तोरे। ए जन्मेन लाई तू राम राम। तोरा गळेम वेगोच देव। तारे नामेती मारा आरोळी ए। नाम ना करू रे माता। वा, वा, वा। नाम ना करू रे याडी तोरे। नाम ना करू। एक संत कोनी वेतो। वा वा। सेवा भाया दिनी। शाबास। रामराव महाराज दिनी। दिनी याडी। या तार उपकार फिटे वाळो छेनी। अरे वा। हमने देव कोनी वेतो। वा वा। कोनी? शाबास। हा, संत के। वा। ओ याडीन उपमा लाभेनी। शाबास। हा, अरे वा। माया तोची ईश्वर, ईश्वर तोची माया। माया। हा। वा, वा, वा। कोनी? हा, बरोबर। याडी अंत लागच काई? लागेनी, लागे। विश्व रचना करे वाळा ऊच। ऊच। हा, वा। साधारण छेनी। शाबास। हा, ये धरती निर्माण करे सारू 11 लोक बनाई ती। वा, वा, वा। हा, 11 लोक ती काम जमो कोनी जना चार बनाई। चार। जना तीने ब्रह्मा विष्णु महेशन काम सुद्धा वा, वा, वा। वेटन दिनी छ। वा, बरं भ्या। याडी, वा। तारो अंत लागेनी। लागेनी। ए नमन करू रे माता। ए नमन करू रे याडी। कोई केरे दुर्गा, कोई कंकाळी। तू विराट, तू मेकाळी। चरणेन शिर मेलाये। नमन करू रे माता। नमन करू रे याडी। नमन करू रे। ए, दास विशाल हाक मार। डुबरीत नाव्या लंगात पार। अरे चरणेन शिर मेलुये। नमन करू रे माता। नमन करू रे याडी। नमन करू रे। या जगदंबान वंदन करतानी। अरे वा। हा, जेरो अधिकार छ। वा, वा। हा, जेरो अधिकार छ। शाबास। वन बलायर छ। अरे वा। अधिकार केरो छ। केरो छ। हा, वन केर छ। अरे वा। करण केर छ। वा। सेवा भायार जग जीवना, जग जीवना। जग जीवना, जग जीवना। सेवा भायार जग जीवना, जग जीवना। जग जीवना, जग जीवना। वंदना खांजेरीच्या, शांती दूता तू जगदीशा। न्याय गंभीरीच्या, नाम गाऊ तारो गणेशा। ध्यान करू रे जग जीवना, जग जीवना, जग जीवना, जग जीवना। वंदना खांजेरीच्या, शांती दूता तू जगदीशा। ज्ञान सागर गंभीरीचा, नाम गाऊ तारो गणेशा। ध्यान करू रे जग जीवना, जग जीवना, जग जीवना, जग जीवना। काई के? वा वा। वृक्ष वंदना खंजेरीशा। शाबास। शांती दूता जगदीशा। अरे वा। दीन दयाळा। अरे वा। शांतीरो एक दूत सेवा भाया। सागर छी बा। सागर छी। वा वा। तारेकन दया, हा, मया, शांती। अरे वा। हा, रीस छेनी। शाबास। हा, वा। रीस कना आवच समुद्रेन? कना? जना पाणी जादा काई वे जावच। हा। जना समुद्रेन रीस आवच। रीस आवच। रीस तो आयेनी। वा वा। पण रीस जर आवगी, हा, तो से धोन ले जावच। हा वा। हा, वो तो सेवा भाया छ। वा वा। कोनी? हा वा। खरं सेवा भाया स्तुती करेच। अरे वा। राष्ट्रीय संता, विश्व संता, जगद्गुरु विश्वनाथा। एक कृपा कर दीनानाथा, सारी जगत तुझ तारका। हाक मारू रे जग जीवना, जग जीवना। जग जीवना, जग जीवना। राष्ट्रीय संता, विश्व संता, जगद्गुरु विश्वनाथा। हमेन गती छेनी। छेनी रे बा। हमार भजनेम यश देवाळो तू छी। तू छी। हमेन सदगु देवाळो तू छी। वा, वा। तार बिना हमेन कार्य सफल छेनी। छेनी बा। हा, वा रे वा। तू भक्तेरो काम करी छी। करेवाळो छी। कोनी? वा, वा। तारी बिना छेनी आधार। शाबास। कोनी? वा, वा। सेवा भाया। हा। काई काई कीधो? काई रा? जुरी राजारी नाव लगायो। हा, भाई। जुरी राजारी नाव लगायो, मुये मरता चर्चित बणायो। बोल, बोल, बोल। ध्यान करू रे, जगा जीवना, जगा जीवना, सोना बंधुरा। सेवा भाया रे, जगा जीवना, जगा जीवना, सोना बंधुरा। जुरी राजारी नाव लगायो। जुरी राजारी नाव लगायो, मुये मरता चर्चित बणायो। ध्यान करा रे, जगा जीवना, जगा जीवना, सोना बंधुरा। जगा जीवना, जगा जीवना, सोना बंधुरा। ओ, सेवा भाया। वाह। काई कीधो? शाबास। जुरी राजारी नाव नाव लगायो। पारी छोरीरो। वेतडू बचायो। वेतडू बचाय रे। वाह रे वाह। हा। हा बा। ओरो चमत्कार कळेच काई? कळेनी बा। कोनी? वाह, वाह। हा, सेवा भाया काई काई कीधो? काई रे भैया? सरसी गोळाम गवा चरायो। सरसी गोळाम गवा चरायो, मुगलेरो तो जेर बचायो। हात जोड़ा रे। जगा जीवना, जगा जीवना, सोना बंधुरा। जगा जीवना, जगा जीवना, सोना बंधुरा। सरसी गोळाम जेर बचायो। सरसी गोळाम गवा चरायो। मुगलेरो तो जेर बचायो। हात जोड़ा रे। जगा जीवना, जगा जीवना, सोना बंधुरा। जगा जीवना, जगा जीवना, सोना बंधुरा। ओ, 9 मण जेर पचा नाको कच। वाह। हा, सेवा भाया। शाबास। हा। 9 मण पचायो जेर। जेर पचा नाको जेर। समजन कॅम्प्युटर कोनी पचरो जेर। हा। कॅम्प्युटर तो जाय द। हा वा। ये चेपटी कोनी पचरी। हा, हा। वाह। असो वेरोज बाबा। हा वा। हा। वाह। हा, कॅम्प्युटर को मचार खोडी पचरी कोनी आम्ही। हा, भिया। जसे एक चरक वेगी तो। हा, दासणू लागच। दासणू लागच। हा। जेर पचा नाको। हा बा, सेवा भाया। कालेर वात कुछ बोली आतो। हा। कालेन काई कच? काई? हा, तर आपणे कलाग वेडेन जार छ, माहुरेन। हा। मग ठीक छ जावा। वा। वाटेत काई मळच? हा। मग वत बरका बा महादेवाचा पेला। पेला। हा। मळच वाटेत येडे हेट। वेडे हेट। हा। हा, ज्याने नाही पेला। हा, त्याचा जन्म व्यर्थ गेला. जन्म व्यर्थ गेला. वा रे वा। महादेव कलाग दारू पिऊच। शाबास। आणि हमने काई हरकत छ? अच्छा, हा। पण मग महादेव मग जेर पिऊच। वा रे वा। तम पिऊचो काई? पिऊचो काई? हा। हा। वर विचार कोनी कीधे? हा। आणि आम कच पेला पचावा जागा। हा बा। आणि आज काई छ? पेला पचायवाळ काई वेला कररे छ। वेला कररे छ। पेला लार लाग मत। हा, हा। हानुज रे तू। संत को दारू पीना नरक है। अरे वाह। हाँ, दारू पीना नरक है। हाँ। यही हमारा तर्क है। इसमें फलो फूलो का अर्क है। यही हमारा तर्क है। तर्क है। अरे वाह। कोनी? शाबास। संत जतान के रे। कोनी संत के कोन। हाँ, सेवा भाया जेर पचा नाको। अरे वाह। कोनी? हा, बरं। हमार लाज बचावाळो तूच छी। तूच छी रे बाप। कोनी? वा। ए दास विचार मार तुकारी। ए दास विचार मार तुकारी, कत बेटो ती ब्रह्मचारी। हात जोडा रे, जगा जीवना, जगा जीवना, सोना। जगा जीवना, जगा जीवना, सोना। ब्रह्मचारी। कार्य सफल छेनी। छेनी रे बाप। कारण वंदन वंदन करतानी। वा बाबा। आंग विषय सुरुवात करेर छा आपणे। शाबास। हा, जन्मेर सार्थक करला। वा रे वा। ये जन्मेर। हा, सार्थक करला रे। सार्थक करला। ई जन्म पुन्हा पुन्हा छेनी। सारी यूट्यूब ती भजनेती यूट्यूब भरातो चालरो छ। हा बा। कसेरी बात केरे छ? कसेर महाराज? ये जीवनेरी बात केरे छ। केरे छ, केरे छ। हा। हा। धने धन। हा। हा, यूट्यूब चालतो जारो छ। चालरो छ। पण तरी हमार भेजे माई। हा, काई छेनी। बात घुसरी काई? वा, वा, वा। काई खर्च करना के, काई थाळी नगारा फुटगे। फुटगे। हा, विचार कोनी किदे। अरे वा। हा, ये सारू, हा, जीवने सफल करला। वा, वा, वा। कारण, हा, जन्म एक बार मळो तो पुन्हा मळेवाळो छे। मळेनी रे भिया। कारण आपणे भजन, ये भजन रूपी आपणे विषय देर छ। अरे वा। कारण कच? हा। नर जन्म विषयी गमायो रे, अन काई गमायो, ई जन्म वाई गमायो, ई जन्म मळो अनमोल, तारे राखी रो पड़दो खोल, ये मलाल भरे अनमोल मेरा। आओ, नर जन्म विषयी गमायो रे, अन काई गमायो, काई गमायो, ई जन्म मळो अनमोल, तारे राखी रो पड़दो खोल, ये मलाल भरे अनमोल मेरा। 9 महिना तो गर्भवासना, भिया किदो प्रार्थना। बोला, बोला, बोला। चली जाय वेळ पसताय रे। अन काई गमायो, ई जन्म वाई गमायो, ई जन्म मळो अनमोल, तारे राखी रो पड़दो खोल, ये मलाल भरे अनमोल मेरा। ए 9 महिना तो गर्भवासना, भिया किदो प्रार्थना। चली जाय वेळ पसताय रे। अन काई गमायो, ई जन्म वाई गमायो, ई जन्म मळो अनमोल, तारे राखी रो पड़दो खोल, ये मलाल भरे अनमोल मेरा। काई के? अरे वा। नर जन्म विषयी गमायो। शाबास। आणि काई कमायो। अरे वा। ई जन्म मळो अनमोल। अनमोल। तारे आखीरो पड़दो खोल। यम लाल भरे। अनमोल। यम लाल छ लाल। अच्छा, अच्छा, अच्छा। येर किम्मत करला। वा बाबा। 9 महिना 9 दन याडीर गर्भेम हेते। शाबास। हा, जना, हा, वो याडीर तो विचार कोनी किदे। हा, किदे कोनी महाराज। नऊ नाडी नऊ नाडी दूध परायवाळ। परायवाळ याडी। हा। हा, तो तमार हमार विचार काई करेवाळ। हम दुसरी याडीर विचार करे छा। वा। हमारी गाडी फेले जावत बलिया। हा बा। हा, ये सर विचार करा। वा। हा। जन्म एक बार मळो छ। पुन्हा पुन्हा मळे पुन्हा मळेवाळो छेनी। हा बा। हा। वा। विचारी ती वागते जावा। शाबास। कोनी? हा बा। नर जन्म विषयी गमायो रे, अन काई कमायो, ई जन्म वाई गमायो, ई जन्म मळो अनमोल, तारे आखी रो पड़दो खोल, ये मलाल भरे अनमोल मेरा। अरे मत लागे असणारे लाल, असणारे लाल। अनमोल जीवनेर करला विचार। तुळशी निंदे मा समायो रे। अन काई कमायो, ई जन्म वाई गमायो, ई जन्म मळो अनमोल, तारे आखी रो पड़दो खोल, मलाल भरे अनमोल मेरा। अरे मत लागे असणारे लाल। अनमोल जीवनेर करला विचार। तू कृषी निंदे मा समायो। अन काई कमायो, ई जन्म वाई गमायो, ई जन्म मळो अनमोल, तारे आखी रो पड़दो खोल, ये मलाल भरे अनमोल मेरा। वा। वासना। वा। पहिले जुने काळेर लोक वासना थोपली। थोपे। हा। वासना आवरे। आवरे। हा बा। 4 वाजता उठ जाव। शाबास। 4 वाजता उठेर बाद। हा। गोबर पाणी कर। कर। हा, गोबर पाणी करेर बाद। अरे बा। हा, काम कर। हा बा। दन भरो मेहनत कर। कर। हा, जना, हा, वो वासनाती अलिप्त रे। शाबास। वासना उंदुरे माई, हा, हा। जागा कोनी किदे। शाबास रे भिया। हा, वासनाती अलिप्त रे। हा, बरं। वेई चाय। हा, बा। हा। हा। हमारो कसो छ? कसो? हा, वासना में लागी जाय। हा, हा। वो लोक जुने लोक हुशार। शाबास। प्रत्येक वातेर विचार करते ते। करते ते। कती होळीर किंवा तीजेर काही चाल जा। हा। हा, वत ध्यान लगान सांभळते ते। सांभळते ते। हा, अबे, इता बरकाई ती जमेनी। अबेर होळीर गीत आईनी महाराज, अबेर छचारून। हा? अबे विचारून आपण हे छोरा। हा, हा। जुने गीत बोलते ते। हा बा। तीजेर गीत बोलाव। हा। कसे तरार बोलते ते? कसे? विचारेती केते ते। हा, हा। ओ माईती ज्ञान मळतो तो। हा, ओ माईती डोकरी की। डोकरी की। हा, हा। काई की? काई रे? साती गवळना यशोदा बाई, साती गवळना यशोदा बाई, साती गवळना यशोदा बाई। बेडो वटाले गो कृष्ण बाई। बेडो वटाले गो कृष्ण बाई। बेडो वटाले गो कृष्ण बाई। मन मारो बेडालो देदारा कृष्णा। मन मारो बेडालो देदारा कृष्णा। मन मारो बेडालो देदारा कृष्णा। हम दासा सरवाती रे कृष्णा। हम दासा सरवाती रे कृष्णा। हम दासा सरवाती रे कृष्णा। कवडा प्रेमेर गीत बोलती ती बोलिया। कवडा प्रेमेर गीत छ। हा। हा बा। साती गवळण यशोदा बाई। अरे वा। बेडो वटाले गो कृष्णा बाई। शाबास। हा, असो लाडेती गीत बोल। हा बा। जना बापेन सुद्धा शेरा दीदी हो। शेरा दीदी। काई क बापू मारो शेरेन गोच मारी जीवली। अरे वा। शेरेती काई काई लायो मारी जीवली। जीवली। वा, वा। ये जीवेन क, हा। मार बाप क लागो शेरेन गोच। गोच। शेरेती ढाबळो लाय, हा। लोबडी लाय। लाय। हा। हा। असो गीत बोलती वा, ती। वा, वा। जुने काळेर हमार संस्कृती। अरे वा। हम भूल गे। अरे वा। अन हम वासना माई लागे। शाबास। ई माईती बार पडा। वा। अन आचे विचार करा। करा रे भिया। नर जन्मा विषयी गमायो रे। अन काही गमायो, ई जन्म वाई गमायो, ई जन्म अनमोल, अरे आखिर पडगो खोल, हे मनाल बडे अनमोल रे। आओ मत जाए भरमेर माई, भरमेर माई। अनमोल साधी गमादी सवाई। हा? पछ कुणसी वाटे न जाय। अन काही गमायो, ई जन्म वाई गमायो, ई जन्म मरो अनमोल, अरे आखिर पडगो खोल, हे मनाल बडे अनमोल रे। आओ मत जाए भरमेर माई। अनमोल साधी गमादी सवाई। भाई बोल। पछ कुणसी वाटे न जाय रे। अन काही गमायो, वा, वा। ई जन्म वाई गमायो, ई जन्म मरो अनमोल, वा, वा। अरे आखिर पडगो खोल, हे मनाल बडे अनमोल रे। वेळ पुन्हा मळेवाळ छी। छेनी, छेनी। हा, अब जमानो कसे छ? कसो? तंत्रज्ञानेर जमानो। वा, वा, वा। टेक्निक, काई कच? हा। कम्प्युटरेर जमानो छ। अरे वा। हा, नवीन नवीन टेक्निक लावे लाग। हा, हा। कोनी? अरे वा। हा, टेक्निक लारीच। शाबास। अब सिम कार्ड नवीन निकळोच गौऱ्या। हा। कुणसो सिम कार्ड निकळोच? कुणसो? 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 हा, आगाडी सिम कार्ड निकळो जिओ, हा, idea. Idea. पछ काई आयो? हा, वोडाफोन। वोडाफोन, पछ काई आयो? हा, जिओ। जिओ। वा। एअरटेल आयो। हा। एअरटेल नंतर काई आयो? जिओ। जिओ। वा। हो, जिओर समजा रिचार्ज बढ़ा नाके। काई? काई? हा। टेक्निकलेम बदल पडगो। हावनी। हा, तो हमार माध्यम का बदल पडरो कोनी? पडरो कोनी। हा। पडच। कम्प्युटर जमानो छ। अरे वा। जागो जाग बदल रे छ लोक। शाबास। लखपती लोक लखपती वेरे छ। वेरे छ। हा। हा। थाली शिशी वेचेवाळ तो कोण लखपती वेगे। वेगे। अन हम भारी थाली करेवाळ हा, हा। भिकारी वेगे। वा, वा, वा। हा? हा, बरं। हवनी रे, खरं। खाली शिशी वेचेवाळ लखपती वेगे। वेगे। शिशी विण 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 लोक करोडपती वेगे। आणि हम भरी शिशी लानताणी खाली वेगे। खाली वेगे। असं वेरो छे। हा बा। आजेर छे जांभळावर। भरी शिशी लार मतलब थाली विणा जेती तू। हा, हा। हा बा। थाली विण। वा। हा, बार गामेर लोक कामेन आवच आपणे आत। अरे वा। हा, वो मेहनत करच, घाम गाळच। शाबास। 4-5 वाजता परबाती उठन ते कुछ मरोडे जाऊच तो काम करन आलीर काम कररेच। कररेच रे भिया। हा। अरे वा। वो दुकान कोनी पिसावी है काय? वा, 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 वा। हमा कन तो शेगाव को तो वच वच कराचा। हा, हा। हा, वेळ गमना केरे। शाबास। अनमोल संधी मळेवाळ छेनी। मळेवाळ छेनी। कोनी येर विचार करला। अरे वा। कोनी? हा बा। येर संधी पुन्हा मळेवाळ छेनी। मळेवाळ छेनी। हे अनमोल काया। हे अनमोल काया मत गमायच वाया। हे बापेन मानल मारी रा भिया। हा। तुळशी नींदेम समायो रे, अन काही कमायो। ई जलम भारी कमायो। ई जलम अनमोल। तारे आखी रोशन दो खोला। हे मलाल बड़े अनमोल मेरा। हो, जलमे सार्थ करला। काही काळेर हा बामण छा, शाबास। काही घणमेती आयचा। वा, वा, वा। हा, काही दुरेती आयचा। एक दन जायवाळ छा। एक दन जायवाळ छा। अरे वा। येर विचार करला। वा। हमार मौज मजा माई भलो वेवाळो छेनी। छेनी रे भिया। हा। अरे वा। अब तो जास्त Instagram video viral वेगो कच। हा। हानु काही गाजरोज कच। हा, हा। हा, जमानो कम्प्युटर वा, छ, वा, वा। ऑनलाईन जमानो छ, हा, बरोबर। प्रगती कररो छ। शाबास। पण प्रगती लारलार नुकसान भी हेरो छ। हेरो छ रे भिया। कोनी? अरे वा। कती कती देखाचा, हा। ऑनलाईन जमाने माई फायदो हेरो छ तो कती कती नुकसान वेरो छ। अरे वा। तो हम काई करी चाय? काई? आची वात कन करी चाय। भला वात दूर करी चाय रे। दूर करी चाय। अरे वा। हमार उद्धार करी, हमी वेळेन महत्व जर देरी। शाबास। तो आची वात कन करला। वा, वा, वा। काही काळेर हम पामण छा, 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 काही युगेती आयचा, हा, हा, अन तमाम भळे छा एक वेळ। अरे वा। कोनी? हा, बरं भिया। कारण संत को। वा। आपण केवाळ कुण छा? हा, छेनी। संत को। वा, वा। संत काई कच? काई रा? आयो गणमेती गरदुळ जाळो छ रा। आयो गणमेती धुळ जाळो छ आयो गणमेती धुळ जाळो छ रा। ए तम हम आये गणमेती दूर। बाईरो जीव येन लागो हुर हुर। थोडा दनेर आता रेणो छ रे। तम हम घण दूर छा। वा। ये जीवन हुर हुर लागरो छ। लागरो छ। म कणा चलो जाई। अरे वा। फकीर दाखल वडताणी। शाबास। हा, फकीर दाखल वडताणी चले जावाळ छा रे। घणमेर पामण छा। वा, वा। इसरो आचे विचार देवागा। शाबास। हा, मिठो बोल जावा। जावा। हा, आची आची वात कन करा। वा, वा। शेती जिवाळा तीरा। शाबास। हा। हा, बरं। नी तो वा। हमारा भलो वाळो छे। छे, छे। कोनी? वा। आयो गणमेती दूर जाळो छ रा। खूप मोठो छे। छ, छ, छ। हा, वाह। भारी भाग्य लागो छे ना। शाबास। एक एक योनी। हा, कोटी कोटी फेरा। कोटी कोटी फेरा। अरे वा। हा, भाग्यती जन्म मळो छ। शाबास। योनी भोगन आये छा। आये छा। हा, येरो विचार करला फासे माई तुट जाव। वा, वा, वा। हा। हा, वा। कोनी? शाबास। आपणे फासो तो तोडेर छ। शाबास। 84 रो तो तोडणो भी। हा, हा, बे। कोनी? वा। वन संत तोडे। वा रे वा। हम तोड सकानी। शाबास। कोनी? वा। हम के सकाछा पण तोड सकानी। वा रे वा। कारण की हमने वसरी भक्ती वेनी। वेनी। हमने जप तप वेनी। शाबास। निदान, निदान। वा। हम अवगुणेन तरी तोडी चाय। वा रे वा। हा, हा। अवगुणेन तरी तोडी चाय। शाबास। हा, थोडा तरी हम। हा, पामण छा। पामण छा। वा रे वा। ये सर आचो वागन चले जावा। वा। कोनी? हा बा। हा, तो ई रतन मळो छ। शाबास। हा, ई अनमोल रतन मळो छ तोन। हा, हा। ए अनमोल रतन मळो छ तोन। ओ भाई। जन्मेर भिया तू भाग्यवान। हा, हा, हा। ए थोडा दन सात रतने रतन मळो छ आपणे। मळो छ। हा। बाबा। ई याडी आणि बाप। शाबास। ये रतन मळे रतन। हा, हा, मळे, मळे। कोनी? अरे वा। हा, एक हीरा मोती छ। शाबास। हमार जुने भजनेम के लाखेरो लकोटो, हा, हीरा मोतीरो दरवाजो, लाखिया दरवाजो। अरे वा। ये बात तो हमार संस्कृति माई के हमने। शाबास। हा, हमार आधुनिक संस्कृति गोरमाटी माई। वा। से बात के हम ध्यान लानी। लानी, लानी, लानी। वा। कोई समजान के नी। हावनी। हम कई समजान के। अरे वा। हम माने नकामे छेनी। छेनी, छेनी रा। हा। वा। ये सारू, हा। अनमोल काया मळी छे, पुन्हा मळेवाळ छेनी। छेनी रा, हा। ये सारू, हा। आचो वागन चले जावा। जावा, जावा। कोनी? अरे वा। आयो गळा में दी दूर चालो जरा। रतनेर विचार करान, बणावाळा कुण छ? वा। एन बापन याडी छ। अच्छा, अच्छा, अच्छा। हा, बापन याडी छ। वा। करन वो बापन याडी उपकार छ। महाराज। कोनी? वा। हा, याडी बापेर उपकार छ महाराज। शाबास। कोनी? अरे वा। के उपकार किदी याडी बाप? हा बा। आज गाजरो वीज भलो केर पगेती हुयो? याडी बापे। याडी बापेर पगेती। अरे वा। आज आता छा जकोण। हा, हा। हा, आवडा यूट्यूब चालरो छ। शाबास। हा, लोक मळकेम देखरे छ। हा। केर पगेती? याडी बापेर। याडी बापेर पगेती। हावनी। ई ढोलक्या ढोलकी बजारो छ। याडी बापेर पगेती। उपकार याडी बापेर छ। हा, हा। हा। कतरा आचो ढोलकी बजाव छ। एक नंबर ढोलक बजाव। हा बा। अरे वा। पेटेम नाकलो वाटत छ। मूर्ती लहान पण कीर्ती महान छे महाराज। महान छे। नानक्या सोट छेर। हा बा। पण बकम वयस्कर छे। हा, हा। हा। कोनी? अरे वा। उपकार याडी बापेर छ। छ, छ, छ। करन संत कच। वा। ए बाप मथुरा याडी काशी। बाप बाप मथुरा, याडी काशी। वा रे वा। दयेम बेटो अविनाशी। कोनी? वा रे वा। तो जाणेर विय। हा। तो देखेर विय। देखेर विय। तो याडी बाप। अच्छा, अच्छा, अच्छा। हा। वा रे वा। पहिलो पाया मजबूत किदे छ? वा रे वा। याडी आणि बाप। बाप सर्व। हा। वा। जे आपणे घरे माई निर्माण किदे याडी बाप छ। हा। कोनी? वा रे वा। हम फरेरे छा कत? कत र महाराज? कत फररो जीवन। चार मुक्ती साधन। कती जायेर गरज छे। वा। हा? कती जायेर गरज छे महाराज। हा। वा। वन तुकाराम महाराज का फररोची वन वन परशुराम महाराज को। शाबास। हा, तारो देव तारे कन छ। तारेच कन छ। फरेच मत कला वन वन। वा। हा। हा। याडी बाप देवी देवता छ। जरूर छ रे। बेटी बेटा पुजारी छ। अरे वा। देखो। हा। हा। कतरा वेगो? वा। हा। तो संत हमने जतान गे। अरे वा। पण भगवान छ कसो? कसो रा? वर वळख करला। वा, वा। सूक्ष्म रूपी बेटो भगवान। सीता जाती लगा दे ध्यान। वा, वा। बेटो साहू निरालंब वासी। जय मा बेटो अविनाशी रे। ओळखेवाळा रे, ढूंढेवाळा रे, रे। सूक्ष्म रूपी बेटो भगवान। सीता जाती लगा दे ध्यान। बेटो साहू निरालंब वासी। जय मा बेटो अविनाशी रे। ओळखेवाळा रे, ढूंढेवाळा रे, रे। हो, सूक्ष्मदर्शी बेटो छ। शाबास। हा, भगवानेर वळख वेता याडी बापेर सेवा करला। करला, करला। भगवान जरूर मळ जावच। अरे वा। कोनी? हा। कारण थोडक्याम गेर छ। कमाल। वेळ आटपतो आरो छ। हा बा। पण वरसर वळख कशे तरा कोण लागत? कशे रा? श्वासोश्वासी जपो नाम। मन मळत समाधान। देखला ओन श्वासोश्वासी। जय मा बेटो अविनाशी रे। ओळखेवाळा रे, ढूंढेवाळा रे, रे। श्वासोश्वासी जपो नाम। मन मळत समाधान। अरे बेटो साहू श्वासोश्वासी। जय मा बेटो अविनाशी रे। ओळखेवाळा रे, ढूंढेवाळा रे, रे। हो, देहे माई देखणू लाग भगवान मळच। कारण हमारो वळख आणि परिचय म गायवाळो विशाल महाराज, राहणार रामनगर, मोहा इजारा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ आणि मार साथीदार मंडळ। मोबाईल नंबर आपच कीधु। हा, हमारो मोबाईल नंबर छ मराठी माई 8308113273। ये हमारो मोबाईल नंबर छ। हमने साथ करेवाळो हमारो सचिन राठोड जी। हा, हमारो सचिन राठोड, रेवाळो पारडी, सेवादास नगर, और साथोसाथ बलदेव जाधव, रेवाळो वडगाव, ओसोज हमें साथ करेवाळो हमारो ढोलकीवाळो योगेश आडे, रेवाळो खामलवाडी, और साथोसाथ हमारो कनित प्रेम देवाळो हमारो गौरव महाराज, सेवादास नगर पारडी, और साथोसाथ हमने अजून साथ करेवा रितेश चव्हाण, खामलवाडी, और साथोसाथ विकेश राठोड, रेवाळो खामलवाडी, ये हमने सहकार्य कीधे। हा, आजुक हमने साथ करेवाळो हमारो कैलास महाराज मेसमाळ, ई सुद्धा हमने सहकार्य कीधो, सेर आभार मानू छू। हा, आणि हमारो मोबाईल नंबर इंग्लिशे माई छ, 8308113273। ई हमारो मोबाईल नंबर छ। तो हम जे यूट्यूब नाकेछा बापू टीव्ही चॅनल, हा, दिनेश जाधव हुडीकर, तेतून यूट्यूबेर तमने कार्यक्रम मळीय। अन असा अपेक्षा करतानी मार कार्यक्रम बंद करू छू। है ना? आरे आरे मोतीवाळा, आरे आरे मोतीवाळा, काई तोन प्रभु लागी छ वेळा, काई तोन प्रभु लागी छ वेळा। याऊ याऊ के गोरा सेवा भाया। सवा तारी वाट। आरे आरे रामराव, आरे आरे रामराव, मानव रे ताणी बळगोची देव, मानव रे ताणी बळगो देव। ओ रामा दिवलो लगाव। गोरा तारी वाट। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।